बात है पवन की मम्मी? अरे निपूते, मैं मरने जा रही हूँ कुएं में। मरने? और क्या, मैं सब जानती हूँ तेरी बातें, इसलिए अब मेरे को रहना नहीं है, ना इस घर में रहना है और ना इस जिंदगी में जीना है। अरे भागवान, मेरो का होगो परमेश्वरी, मरे मत। क्यों, मैं मरूंगी तो तेरे लिए क्या कमी है लुगाइयों की? मर क्यों रही है? घर में मरते दूसरी ले आएगा। तभी तो उस पड़ोसन से नैन मटक्के लगा रहा है। तेरे बिना तो मैं कलेऊ अच्छा ना लगे भागवान। अरे चल जा, तेरे जैसे झूठे मैंने बहुत देखे हैं। तेरे बहम है बात को। अब तू का करना चाह रही, नहीं बता दे मुझे। बता रही हूँ मैं। अंगना में कोई है राजा, डूब के मरूंगी, तोए छोड़ कोई और करूंगी। ऐसा मत करे पर। ऐसा ही करूंगी मैं। अंगना में कोई है राजा, डूब के मरूंगी, तोए छोड़ कोई और करूंगी। ना, ना, कतई मत करिए ऐसा। मानूंगी नहीं मैं। हाँ। और तू क्या कह रहा है कि मैं तेरे को देख देख के जीता हूँ, है ना? हाँ। अरे, काय को बात बना रहे हो? वो कलेऊ अच्छो ना लगे। तभी तो मैं बता रही हूँ कि मैंने क्या क्या देखा है अपनी आंखों से। क्या देखो, बताइए ना, तेरे बहम है। संग पड़ोसन के मैंने तुझे देख लिया। पड़ोसन के? और क्या, वही बगल वाली। पड़ोसन के कछुआ ना देखूं मैं तेरा। संग पड़ोसन के मैंने तुझे देख लिया। और देख के देख मेरे संग क्या क्या हुआ। क्या होयो? कुछ ना बोली देख के मेरो दुखी जिया। मेरे दिल पे क्या क्या बीत रही है, तुझे क्या पता है? मोए पसीना आ रहा परमेश्वरी, तेरी बात ने सुन सुन के। तू तो उसके संग खूब मजे ले रहा था तब। संग पड़ोसन के मैंने तुझे देख लिया, कुछ ना बोली देख के मेरो दुखी जिया। और इसीलिए मैं कह रही हूँ, जहर खा जाऊंगी। अरे, ऐसा बुरो मत करे परमेश्वरी। जहर खा जाऊंगी। अंगना में कोई है राजा, डूब के मरूंगी, तोए छोड़ कोई और करूंगी। ऐसा है ना? अब नहीं बचूंगी मैं। जब तू दूसरा करेगी ना। अंगना में कोई है राजा, डूब के मरूंगी, तोए छोड़ कोई और करूंगी। मेरे जैसा ना मिलेगा तो कोई। तुझसे अच्छे मिलेंगे, हाथों हाथों पे रखेंगे, जैसे तू रख रहा है ना उसको। देख। हाँ। मैं तो राजस्थानी जलेबी खवाऊं, मथुरा के पेड़ा खवाऊं। और तूने रबड़ी खाई है कभी? ना, तो ही खवा दूंगा, चिंता मत करे। और मैं बहुत तंग आ गई हूँ तेरे से, सुन ले मेरी बात को। सुना। और कल मैंने अपनी अम्मा को बुलाया है। अम्मा को? और क्या? तो ससुर की वो ही बताएगी तेरे को। मैं अपने बाप पे बुलवा रहा हूँ आज सवेरे। तेरा बाप क्या करेगा? मेरे बाप जी करेगा, तू मैया बुलवा रही, मेरे बाप तो जोड़ा ना बुलाऊंगा समधन को। सही है। परसों अपनी मैया को बुलवाऊंगी। सुन ले मेरी बात को, घर से भग मत जाइयो, हाँ। अच्छा। परसों अपनी मैया को बुलवाऊंगी। मैं अपने बाप पे बुलवाऊंगा। मैया को मैं सारा हाल सुनाऊंगी। तेरी क्या क्या कमीनेपन की हरकतें हैं ना, वो सब बताऊंगी। हाँ, बता दियो। मैया को मैं सारा हाल सुनाऊंगी। तोए मरवाऊंगी। अरे, बहुत खराब बेईमानी है तू। तोए मरवाऊंगी। आदमी को मरवावे को करेगा। अंगना में कोई है राजा, डूब के मरूंगी, तोए छोड़ कोई और करूंगी। अभी तूने मेरी औकात देखी कहाँ है? चलो, देखी जाएगी आगे। अंगना में कोई है राजा, डूब के मरूंगी, तोए छोड़ कोई और करूंगी। तेरी तो किसी दिन जमीन पे पटक के ऐसी ऐसी मार लगवाऊंगी अपने भैया से कि तू भी याद करेगा। और बुला लियो उसे। सुन। हाँ। तू जमीन पे पटकेगी वो? हाँ। मैं कहा ना तो बेड पे पटक के और बस सब चौकड़ी ने भुला दूंगा। अरे, अब तेरे हाथ में नहीं आने वाली मैं। पलंग पे पटक के सब चौकड़ी भुला देंगे। पता पड़ेगा। भैया मेरो थाने ऊपर कोतवाल है, कोतवाल है, कोतवाल है। ओहो। हाँ। भैया का बड़ा घमंड है, तो हम तेरे कोतवाल है तेरे ऊपर। भैया मेरो थाने ऊपर कोतवाल है। मेरी बात को सुन ले, ज्यादा मत बोले। हाँ, बता। तेरी सैया मरवा के उड़वाऊं खाल है। ऐसी खाल उधड़वाऊंगी तेरी कि जिंदगी भर याद रखेगा तू। अच्छा, खाल उधड़वावेगी? तेरी सैया मरवा के उड़वाऊं खाल है। का मरवा के? पटक पटक के खाल उधड़वा दूंगी तेरी, ज्यादा मत बोले। अच्छा। पटा पड़वाऊंगी। भाई, ऐसे भाई पटा पड़वाऊंगी। अंगना में कुइयां राजा डूब के मरूंगी, तोए छोड़ कोई और करूंगी। मैं कल ही जा रहा हूँ बंगाल को। अंगना में कुइयां राजा डूब के मरूंगी, तोए छोड़ कोई और करूंगी। तू बंगाल जाए चाहे कलकत्ता जा, मर जा इधर। तो मैं लाऊं तो 5000 में कर लाऊंगा मैं। सही में? हाँ। तो मैं नहीं कर सकती क्या? पहले करके देख ले तू दूसरा आदमी। हाँ, तो तू जब मेरे सामने ही कर रहा है, तो पीछे मैं कैसे विश्वास कर लूँ? अब मुझे तुझ पे कोई विश्वास नहीं है, बस। विश्वास जमा दूंगा भागवान, घबरा मत। और देख, मेरा बाप भी आएगा। अच्छा। और मेरा बाप क्या है, सुन पहले तू, तेरी और तेरी पड़ोसन की ऐसी तैसी कर देगा मेरा बाप। मेरी माता ऐसा है ना, मेरी माता जी है ना, बहुत ज्यादा प्रेम करती हैं। तेरी माता जी? हाँ। और क्या है, सुन पहले मेरी बात। कह। पिता हमारे फौज के ऊपर बने कमांडर, बने कमांडर, बने कमांडर। सुन रे। हाँ, वाह, क्या कहने मेरे स्प्लेंडर। पिता हमारे फौज के ऊपर बने कमांडर। स्प्लेंडर, स्प्लेंडर मत करे, तेरी हीरो होंडा बनवा दूंगी मैं। नहीं, ऐसा है ना, तेरे तो हम ही कमांडर रहेंगे। छोड़ पड़ोसन, मान ले कहना भूरी बंदर। अरे, बंदर बना दिया। और क्या, छोड़ दे उसको, नहीं तो उसका भी हाल क्या करूंगी और तेरा भी क्या करवा दूंगी मैं। क्या कहने मेरी राजस्थानी बंदरिया। छोड़ पड़ोसन, मान ले कहना भूरी बंदर। एक बार और कह रही हूँ। अच्छा। और क्या करूंगी? क्या करेगी? पुलिस बुलवाऊंगी, पुलिस बुलवाऊंगी। अरे, हम पुलिस से ना डरते। आंगना में कुइयां राजा डूब के मरूंगी, तोए छोड़ कोई और करूंगी। बड़े बड़े डरते हैं जब डंडे पड़ते हैं ना। चिंता मत कर। आंगना में कुइयां राजा डूब